बियाह शादी कर दिन तो अपना मर्द के देखे सुने के चाहिए ना। मम्मी जरूर बताएं कि हमारा के आज तो भोर में बहुत ही के थी बड़ कांड कोनी हम कोनी कहां जाता नहीं कहां नहीं बरियारी हमरा के भीतर ले किली लगा के बहरी भाग कोनी हां त किल्ली ना लगाई किल्ली ना लगाई ने माजे मारे के रहवे माजे मारे के देखा देखा सब देख कुछ कह हो देवर जी के एक हाली कुछ कह दी ना कि हमार कल के पानी एकदम खराब देत रहे तो एक चलते कहनी कि हमरा गाला धरे लागल तो तुरंत ही हमें बबुआ जी ना बिस्लरी के पानी लान के पहुंचा देहनी कि लब हो जाई पियत रह आराम से बड़ी मान जान करी ना बबुआ जी केतनो बानी तो का हो भौजी का जी माता कौन हमरा के तू लाई खिया देले बाड़ू के दिन भर रात भर तोहरे सपना होता। अच्छा है ना तो इहो समझ जी बबुआ जी कि सब जान मान होखेला ही ठीक नु जितना जान मान हम कर दी ना उतना थोड़े ना कनेवा करेले। तुहे तो एगो भौजाई बाड़ू की तारे में नेह आ प्रेम लागल बा एगो बगल के भौजाई बाड़ी देख के पीली लेखा दाचिया लेली कहले कि ये बदमाश हब हमरा कहलो तारा हमनी तारा के प्रेम देख के जाय दीजिए बबुआ जी जाय दे ओसे हमरा काम मतलब बटुए हां तब आए कितना बच गइल बाटे औरी लावे के बा पानी ओ बराम बानो तू कहतर कल के पानी पियत त हमरा गाला बहुत ज्यादा गाला धो लेता तो कहनी कि भाई भौजाई भाई भौजाई के ना सेवा पानी होई तो कैसे होई का और जरूरत पड़ी कुछ के नो तो कही हमरा से ठीक है बाटे हां अब कहत नहीं ना कि हमरा जाय ले बाजार लुगा फटा लेवे के बाटे 500 रुपए डाल देब 500 रुपए ले लियो 500 में का लुगा मिलेला जी चल 1000 हो गनु सुनी ना एगो काम करी ए जीवा से हम घरे से कह के जाता नहीं के बाजारे जाता नहीं आ ओने से रहुओ ना पीछे से चले आई ओ तू का साथे में चल चले के आ पीछे सब साइकिल लेके हम आई का दिक्कत आ जाके आओ जो ना अमित नई बाजार चटवा लगावे लन उनके भी जाके खूब फर्स्ट क्लास के चट देवे लन उनके भी जाके चट खा लेवे अच्छा लिट्टी फोर के का हो ना टमाटर चाट अच्छा टमाटर चाट कोहनी भौजी काल तो खेला गड़बड़ हो गई बयान जी का काल कैसे कैसे जान जे कि पीखा के आई रहे पार्टी साथी में से और हाँ ध्यान पनाई जाके मौके के पलंग पर सुत गनी सुतून तो नींद टूटत 12 बजे टूटल जान जे कि अब हमरा ले 16 गरम एकदम मन पिटा गइल तो भाली बहुत बांध हते काहे तनी सूती कि मारा में के थापनो के तोर मैं अकली ठेका हां तो समझियो ले हम ठीक नु जाइए थे करके थी रख दिन तो छोड़बा हो आ दिन भर उ बेचारे रहतिया गिलगिलात रहतिया नहीं के कोहरा में बैठे रहता ला तू मैं रोतिया तो माने हमार के ये करे के पसंद बिया क्यों बुढ़िया माने बूढ़ बड़ी बने पर मेहरा छोड़ के दूसरा का रखनी रखे कौवा लेखा टटराई बे तू सुना जबानवा ना तनी संभारिए के बोल ठीक है तो शरम ता होते नहीं काहे का शरम है मरद छोड़ के दूसरा के काहे का शरम है काहे ला हो चोरी डकैती करता हो बाजी हैं ई बोला ना चोरी डकैती करता नहीं सुन तोरा समझ तोरा एथिया समझ में आता कि भाई के तू माने होइसे तू अक्षर लगाओ तड़े लगाइब ना बहन के सामने ऐसे करबा आ हमई कोनो बेटा वाला के ढुकब त कैसन है कॉल कोनो आनहला बियाह क त नु त नरमा जेबे तू कॉल अरे भौजाई है बोल दे त मैं का माने बड़ा काम तीर मार देनी हम ने केरा से बोल जाएंगे गांव के भौजे से बोली हम अजीब बाबू जी जब ओकरा रोवे के सबक करत ही बाटे तो रोवो ओसे का मतलब बाटे हमरा कौन फर्क पड़ेला सोचे के चाहिए कि तोहरे मरद के कोई औरी रख ले त तारा कैसन लागी के रखले बा कोई रख ले त माने के रखले बा बात कहता नहीं रखले कोई नहीं के घूम घुमैया बात मत कर हमारी बबू जान जो अजीब बाबू जी हमार तो लागत है कि खेलवाड़ी कोनो पर डोरा डोले बाड़ी तबे न रखा रखोल बाजी जाने का भैया कहता अपन ई काम करतन त हमरा के उल्टा सीधा हमारे बारे में मत सोचो ढक्कन लेखा मुंह ले बड़े एने से आगाराइल बाड़ू जो काम कर अपन कहते न बनी का आओ अथवा पका दूधवा रखा ला डेहरिया बैठा के कहां रखल हुआ ता दीदी का डेहरिया में का दूधवा नहीं खे दूध का भाई पी गई नहीं बबुआ जी के देनी अपन बबुआ अच्छा है के दूध पी जाता लू हैं दूधे खाती है दही के लड़ाई करत हनी के हां अपन सही बाबू हारी लिखे मार खेलवाड़िया ओ जीवा से चले आवेले जीवा टुपुक मानी आए हमारा तन हो कि हमनी के लोह में भी आई
का करता हूं सब भैया भौजैया हैं और केतनो लह में रहियो तक का एती ना मौका ना मिली कुछ कहे खातिर ठीक नु चली जी बबुआ झाइले चली घर में ले चली तो चल ले चल दादा घरे ले चल बहुत देखो भौजाई के फर्स्ट क्लास के यारों के पानी पिया के एकदम और हम मोटा भाई आ मेहरारू का चीज काली सा मेहरारू तो लगते गोबर ही है। हो भौजी अब मान लो बियाह शादी बेटा के तारा हो गई अब हमरा के का दे तारू दान में ले जाई लियावे के के बना के बनी अब भेजवा। का अपन भैया के 3 थाना वाले का माटी कोड़ाई पर जौन बुझावे तौन देबे करमी हद बरुए 3 थाना में तू है रखब हमरा का होई उनकर 3 त थाना खेलवाड़ी को दनी की का देब अब का देई पतो का त मन बुढ़ा गइन त मन हमर नेगो चार खत्म हो गइल खेलवाड़ी ई नहीं की कहतनी के भौजी चलो गंगा नहा लो तीर्थ धाम चलो कल हां ना बतियै ई नहीं की अब करम छोटिया का बियाह कलेम त ऐसन बात नहीं का के बेटा बियाह करबू तो मैं ना करबू आ भतीजी में मने अथी मांगम तारा से अरे अपन सनी सोच तनी देखली सोच ली होले के मुंह बौले रहतनी ना हैं? अब माने के माई बाबू मन मर गए त भाई भौजा से ना लिही अजी तो माई बाबू मर गन त गोजी भी तो हमरा के मेथु करतनी बेइज्जतियां करतनी माने हम जाए त कुछ ना दे नथुनी दे हमरा के माने ढेर लोग होई नी त नथुनिए त पर का करी त कह दे तनी रुकिए अपनी आपकी भैया से कि ये राउरू मेहरारू मांगा तनी का हो कहां बालू हां जे फुआ लगा बैठल बनी खोज गनी के कहां बालू तोरे फुआ का बगीचा घुमावा तनी आके कहत काज ने कौन अपन भैया भतार के देखले बानी की खाली बगीचा में लेके आवत सीधा कह के जे लेके तू अथी फंसा के रखले बरू एलु अथी करवाए का रे हमें तरह से कहतनी छोटका भैया के बेरी बेरी काहे बड़की भौजी बेरी जाता ना रे अरे हमार तो सही के दिमाग सन एक त बियाह शादी में आदमी औ जाई रहलवे तनी अब तनी एजा तनी बैठ के एथु करतनी अरे। तब ये करा से अदती है ना छोड़ी का नतिया रे शादी से पहले बतियात रहा त आदमी सोचलस कि ज्यादा शादी ब्याह हो जाए तो छोड़ दे नतिया आ तभी भी बतियाता ना लत ए बुची धीरे धीरे लत जाला बुची ऐसे सुनी लत जी ना जाए हमर बतिया सुनी कैसे तो कहत नहीं कि हमारा दिनिया के लड़किया के कौन त बेटवा का खिया के थुका देल त पता करी ना हम खिया दे नतिया ताको ना ओकरा के हो भौजी तो जाए के परी न हो जनगिया वैसे मिली उ एगो बावे एगो साधु हटे असई भभूतो पढ़ के देवेला आ त कने का भभूतवे देले रहे पढ़ त मंगाई ना नंदो जी से मंगाई डाल के दियाई रहे बुझाइल देखनी रहती मटका का भौजी के घर में ले निकल के अपना घर में ले आ किली लगा के बहरी से आ बड़की भौजी के घर में घुस गए ओ कतना खेलवाड़ी भी ओकरा नहीं खेबे के बियाह शादी हो त का एथी कर तो ओकरा अपना भातरा अपना के भगाई का में मौगी के ओकरी ले ई खुद ना करम अभी लड़की आइल बे त माने का एकरा के त झूठो के न एथी बियाह शादी भइल हटे इनका हई ड्रामा कर तो रह एकरा बापा भैया जाए से मारबो करिया तो मुअली के मार के मुआ ए वो निमर अपन तो माने कहां करी त शुरुए से ना डटल डपटल से ना हम ही एतु कहनी अपन मन के हो गई न स ए भौजी तोर बाई ले बका सबसे बढ़िया नु कहनु के मेहरानू के लेऊ आ बाहर जाओ ना एकरा फिरी रही ना भौजाई फिरी जाई तो बतावा ना बाहर भीतर त का करबू अगर ओकरा जानकारी हो जाओ त नतिया के राखी मजा न मारे खातिर बिया हां हमरा तो समझे में नहीं के ए बुची समझाई ना जी समझाई ओकरा का तो थक गइल बनी तो गलवा के समझावत ओकरा के बैठा बड़के भौजी के समझा द सके तारा ओ खेलवाड़िया त बोले टेरियाई ओकरा से बोले के मन ना करला यही से तो अब तो बताई अब जो रहनी देखी तेने ना छोटकियो करी करी ना हाँ? करी ना एकरा समझ में आवत टे दिया से करा के नाती के के बुझात नहीं के हम पर में हरियन का नहीं खची ना जने जवानी बतले चाटे खातिर के घिचतिया इतना करा नहीं के बुझात आ हो त बारका में पिलुआ पड़ रखे एकरा माने ओकरा में का इतना खेलवड़िया का जो हतिया का बापा भैया देख के ओकरा के न कइले ये रह बुची चली चली तनी ओकरा के तनी कहाँ बारे? रौरा कहाँ कह के बारे? देखी चल त तनी पूछी हम चल त कहां बावे हम त कहत हाइल काइल हो गइल बनी एकदम सने हमरा इहे मन करत न या कि छोड़ छाड़ के नैहर चल जाई या कि मर जाई ना ई हमार मुंह देखिए ना हम एकर मुंह देखब ओइसन के अमान बेटा बेटी होखेला हो आय मेहर खातिर छछाई रहल छछाई रहल त बियाह कइनी तबो नहीं खे छोड़त ओकर पीछा काज ने का मोटा की ओकरा के खिया देले बिया सुनी ना का बोल हमरा से गलती जी काहे रो हमरा से नाराज रहत नहीं बताई ना रांची पगल खाना से खाइल बड़े की तरह को भेजे के बारी फेन बोल अच्छा रोरे हाँ। बताई जब से मैं घर में आइल बन तब से नरवा हमरा से बोलत नहीं और रोज राती राती तरकम- के रवा छत पे ठीक चल बा। जात नहीं सूते खातिर तरकम बार-बार तरकम कहे कि हमारा हाथ चले हाथ खातिर ना बा। धनी हमरा के हमार
रउआ पे हमार हक नहीं के कौन हो बताई बाकी ना माने रउआ का बताई ना का के माने हक तोरा ई बता का हक तू चाहत रे आखिर हमरा से कोनो हाँ। गलती भलो के तरह उहो बताई ना तू गंगा लेका साफ बा तोरा में गलती तो तनिको नहीं खे अगर ना गलती तोरा में भइल बा देख लो हरदम कहाँ जा तनी क्या कह तनी ख दू मुट्ठी घर में खा भेल लो आ कपड़वा तनी कम कल कर देख लो ज्यादा उड़े कोशिश मत कर हमरा भी ई जी का उड़तनी बताई रउ रे हम का उड़तनी आखिर काहे हमरा से ऐसे रउआ रूसल बनी हमरा के पसंद नहीं की ना नहीं किस पसंद तो हमरा से काहे ना कहनी वही करी कि तुम के पसंद नहीं को काहे ना रउआ सब बात कहनी जी बात बना के कह देना का हो भौजी का करतनी जी ए जी का बा पूछ ना हो बोल कनी ना के तनी जाई त बजरिया पर का ले को तनी लेवे के बा एगो सामान का मैं सामान अथी अरे का दिन कोच त लिस्ट पर लिखल हटुए जी बब्बा के तनी तबियत खराब बाटे ना लिस्ट बनले बड़ो ना घर में रखल बाटे हां बनावल तो आवे जाए जल्दी हां जाई का हो कनिया काहे मुंह उतरले हो पूछू ना दीदी जी अरे करो सही आदत बहु भौजी का अच्छा कहीं ये बताओ अब दिनों रात सोचबू कि यहाँ पर हमर मर्दा हमरा बीरा बैठा रहे आँखी के सामने रहे आँखी से अलोता अच्छा ना होके तू अपना मर्द ऐसन हो जाई आ तू बताओ अपना मर्द के पेरिया वेलू काय खातिर हैं? के ऐसे पेरियाई मर्द के हैं अंसा तन तो कहते कि काहे अंसा तन हम दोसर हई हमरा से नहीं काहे नहीं की बोलत मैं हम पसंद नहीं की फलान देखा ठेका ये बचिया तू तब हमरा लागत कि मर्द के आशिक हो हाँ मर्द के सामने सामने बैठा बैठा के हंसू तो आँख में आँख लगा लड़ा के अब बतिया अथी करी ताक एगो में- हमरा जैसे देखो आदमी के आराम से बाहर विदेश से रहेले हाँ आँख में आँख लड़ा के बैठला से आई मिली कभी ना हैं मिले भइए तार से आँख में आँख लड़ा एथी हो तो ऐसे साड़ी पहन तो झमकई तू ना जी बाबू चली ना चल सब में चल चलो चली आ चली जाके घर में चुजे जो बोझ ना खाना खा के सूत भेलो इधर टांग अपन दा दिमाग अपन तनी घर तनी में धर एडवांस कम लगा धर रोबा कम बुझाता कि मर्द के हाथ दिन में भर लागत कि विपत हमारी बस दिन भर कुहू कुहू करे रहती है ये भगवान हमरा तो ई नहीं खबरते यहाँ घर में सब कोई से प्रेम से बोला तानी सब कोई ले बढ़िया ले बानी यहाँ के खाली काहे हमरे से ऐसन करत तानी आज तो इहो कह देनी कि हमरा के पसंद नहीं खुतू तिनकर परिवार काहे यहाँ से जबरदस्ती करे नानू जबरदस्ती इनका परिवार के करे के चाहत रहे कहीं कि घर के तो ड्रामा देख के वो लगे मन पगड़ाई रहता दादा इससे बने अपना घरे दुआरे चल लेमी तो आपस में कट के बुझाता कि मर जाइए सन आ नई की कनिया में आइल बिया तो ओकरा कुछ बताओ तो नहीं खिसा कहता नहीं भौजैया के कि हमरा के भेजवा दे फोन करत हमन तो घू नहीं कि का सुनत कि हाँ चलो नंदी के विदाई कह दिए बर बियाह बीत गइल तो ये ना कहला हो काम धंधा छोड़ के आदमी थी होके तो सोचला कि चलो आईने बियाह शादी बीतल अपना घरे दुआरे जाए तो ये कहने के कुछ एथिए नहीं खे ओकर आओ कने तू दीदी फौजी मम्मी जी कने रोरा के तेल लगा ना ये कनिया अब हमरा के तेल मत लगाओ अपना घर जाके ते भी तैयारी होकर है घामी आता ना भइल बनू के तेल लगाए में पूरा पसीना हालत फौजी खराब हो रोज जाए सांझ के बेरा से ना जाई अभी तो बहुते घाम बाटे अभी कहाँ ना जाई ये जी कने सांझ के बेस अभी से निकलम तो सांझ ले पहुंच जाए आ जानते बारू के देखा हमरा जन के रहल नहीं के तब हम बीच में झूठो के पिसा तनी भले तोरा ई बात पता नहीं लेकिन तारा के हम बता देता नहीं तोहरे खातिर बतावा तनी सुन ल ई बतिया कि देख अपना मर्द के पीछा पड़ जानलू तारा से कोई बतावत नहीं खे उहाँ के तो हमरे न बानी तो उहाँ के का पीछे पड़े के बटे तोहरे बार तू जाना तारू तरह से सब कोई छुपा के रखले बा यही से हम तरह कह देते हमरा कहत समझावा हम का समझाई उ तारा फेर में नहीं खे तारा मरद के हमारा लगा जहाँ तक नहीं बड़की से कोनो चक्कर बवे तू पीछा ना करब नु तो तू हाथ से बेहाथ हो जाइबू ई का कहतनी फुआ जी मान ली कि बड़ बहु जाई तो माई सम्मान नु होली माई सामान तो होली लेकिन ई माई सामान ना है उनकर इनकर दूसरे अफेयर चलता है बुझा गइल ना उनकर मेहर बनल बारी देखी फुआ जी घर में तो हम कोई से कहत नहीं खे लेकिन ई बात कहीं ना कहीं हमरो मन में शक क गइल बा काहे से कि दीदी जी कोनो बात कहतनी नु तो पटाके वहाँ के बतिया सुन लेतनी आ हम कोनो बात कहतनी तो वहाँ के हमारी एको बात नहीं की सुनत जाने हमरा के बहुते बोलतनी आ फुआ जी मने एको लाज के बात कहे के ना चाहिए रोज राती के वहाँ के कहीं ना के हम जातनी छत पे सुते हमरा भी एको रात वहाँ के नहीं की तो बितौले इहे बतिया हम तरह से कहे वाला नहीं कि तू खुद सोचा कि तारा भीरी नहीं खे रह जब ना तो बहाना बनावत रहता हेने जाता तो होने जाता दोस्त संगाती तो फलना ढिनका काम में लागो रहता तार कोनो बात सुना तो तारा भी को बैठा था
कबो ना बैठी। हम ना कोई थी बतावल चाहत रहनी, लेकिन हम सोचनी कि बता दे तू केहू के जाई हो जान लू, ऐसे बता दे से ओकर पीछा कर। आतना तू प्रेम से ओकरा के रखन, वैसन तू ओकरा के थी अपना एथी में फंसा के रख के भौजाई के पीछा छोड़े, लेकिन ना एगो तो तोहार बात जिंदगी और बर्बाद हो बुआ जाई। जी, मम्मी जो के एगो बेटी हड़ी कहे के त ना चाहिए, हम ताना नहीं मारत, लेकिन मम्मी जी के वैसे ना करे के चाह। जब उनकर बेटा दूसरा जरे फसल बा त हमरा जरे काहे भी आशा दी कोई नहीं। हम तो ये ना नु बतिया करे के पूछा चाहत नहीं, ये तो रहे। कौन क्या रहते जब जानते रहीस के से फसल बताते काहे करत रहे बियाह से, तो कहते के बियाह शादी कर दम तो सुधर जाई। जरी के उड़हरी बाद में सुधरेला हो। ना जी हाँ बुआ जी, ठीक हमरा कहते तू कहता मत कहिए मत कह, हमरा तो बतावा कि कोई घड़ी छुपा के हमरा रखम, तारा तो जिंदगी खराबे न होई। यही से कहनी के देखो जाए जाए घड़ी तरह के बता देते, सतर्क हो जाओ अभी से, तारा कैसे रहे के बा, तारा अपनो तो बाबू माई के इज्जतिया रखे के बा। हम मान ला कि भाग के जइबू तो लोगवा कहे कि लड़की में कोनो कमी बा तो भाग के अइलसिया, लड़का के कोई ना कहेला। ऐसे तू अपना मुट्ठी में बांध के राखो करके कसो, कोनो उपाय लगाओ। जाने लो मेहरानू अपन तिरिया चरित्र ना लगे तो मर्द हाथ में ना होइए सो, ऊ तो तिरिया चरित्र पढ़ देली बिया, ओकरा जाल में फसल बा। तू कैसे अपना मर्द के अपना भीरी रखबू, अभी तू दिमाग लगाओ। हम तरह के यहाँ बैठ के जिंदगी ना ही करम, हमारे जे नैहर ठीक कहता नहीं फुआ जी, रोता हमारा आंखें खोल देनी। रुके आज के बाद वहाँ के हम कैसे पीछे लगता नहीं, कैसे वहाँ के देखे हम पकड़ता नहीं। काहे कि तार सास ना बताई तारा के जाना लू। फुआ जी घर में वहाँ के जाता नहीं, रुके हमरा के देखे दिखे जा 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 जाके देखो कोनो उपाय कर, बतावा हो कितना खिलवाड़ी हमारा भौजइयो भी है। कम से कम कोनो बात अगर कोई लड़का गलती करलन तो बता देवे के चाही, लेकिन ई ना ई सोचतिया नु कि दोनों तरफ से मीठ बने ना, एकरो के फंसाइया करो के। बताओ तनी ये करा के हम करे। ए डर निशा भइल बा, निशा भइल बाटे, भर रात लेके घर में घचर घचर करता रह। हैं का घचो रे मारा जेना थप मारा ना, मैं लो ओली बोली तोर निकल जाई मैं। तू मतारी हो का हाँ, बोलो तरे का तू बेटा हवे, तू बेटा हवे रे, बेशरम नियर है? करत रहता रे। मैंने का हां लाज लाज घर का पिघल ले बड़ा का चाहत रे कि तोर मुंह पे मुत के चल जा। के मुंह तो चल जाई तोर माई क्यों माई तो तू है इसे, तू है डबान से बोलता रो तो वाला दिमाग लगा बता, दिमाग तू होके एकदम सिखाना बड़ा पोतो के मगर भइल बा ना। तू आदत छोड़बे कि ना छोड़बे? तब का करते हैं कि हमारा छोई ना छोई रे क्या कहत हमारे बताओ। अगले। कहत हम कुछ करते नहीं खी। आगुले हे लड़की के देखा तर तो ओली बोली बोला तारा, लड़की के देखा तर तो ओली बोली बोला हेकरा तारा। सिखाला बड़ी हेकरा हाँ। हैं हां हैं ना त का हां ओकर सिखाओ गोड़ो के धवाना सिखाओ बड़ा ना ना कहो मुंह तपियानु, ओकर गोड़ो के धवाना बड़ा हो तो गलऊ। दोगला हाँ? मत को दोगला से का कर दे हां दू बाप का जामल हाँ। तो दू बाप हां तड़ाक दन धराई बभी। तू आदत छोड़बे कि ना रे बता, बताओ हमरा के जिंदा देखल चाहत रे कि नहीं के देखल चाहत, बताओ। हद हो गई, हद हो गई बा। बड़की भौजी के तबे हम देखनी अरे सुरता वाला तोरा से उ माजा मारतिया जल जवानी बा तबले ले, ओकरी बात से तोरी मुंह पर मुत्ती ना तोरा केता मैं ओकर घर में सब तोरा मोटा किए निकला गतिया। चुप पहले भौजी घर में गुरे सलाई लेवे खाती मसाला रहा तो मैं सो बारे खाती हां हां रोज मेसरवे बारत रे। रोज के देखता हमरा के देखता रोज एक चकुन त माने तो सरे देती हो गइले हैं। अरे ओकरा के तू तोर सुख उ ना जाने, ओकर सुख तू ना जानबे। ई बताओ तो ऐसे कैसे ना जे छोड़ के चल जाना त मुंह में उतार के वो इहो छोड़ दी, मुंह में मुते लागी जान ल के ई है बड़की जे ये उ चल गई छोटा की तो सोचला कि ये तार मुंह में मुतते ही भौजी वासल बाड़े कहा रे का से भौजी में देखल ओकरा के अपना ना नहीं के बुझत मतरिया कि पातर छीतर के छोड़ के मोटा की भी कैसे जाता गुद्दा जो होता गुद्दा। भाई ऐसन बहिन के त बोले के ना चाहिए, लेकिन लाख शर्म भाई कहियो नहीं के त बहिन मगर हमरा तो बोलवावता ना बा पूरा बात एकरा बा का बोलती है अछरंग लगता झूठ साच है तारा के ना हां हां आज नया में ना करत रह। यही से देखा देखा त बूढ़ा गइनी कर आ करवा छोटियो से करवा तू घर में मजा मारा ओकरा कह दे कोनो बाहर बेटा सेटिया ले कर जाइए कुल कर जा तो देखा जा हमर मुंह ले मुंह देखा जा न सुधरा जा। लाख शर्म त बटले नहीं थे। हम सोचतनी का तनी अरे सुधर सका छन भी घरे मत रह, जा खेत पता के? जा खेत तो बिया ला रोपनी लगा ना। से बिया माने- देता हाँ। नोनी बाहर जो बाहर जो तू जो हैं जो बाहर जो बाहर जे हाँ बाहर जो तो बाहर जरे से दुताला ना पिटा जे हमें तू ना भूलेबू हाँ हां तू भुलाइल बड़ा ना, भुलाइल बड़ा तू ना। रोज भुलाता ल ये कुल कहीं के बा का है
हमार सपना में हम घर बनाई एक तला दू तला भेलो लेकिन तोर के सपना सब एथी कर अरे का कही हाँ। एगो बेहाया होला एगो बजर बेहाया हो गइल अरे बेटा सुन मुता सुन, पिया ना सुन है रे। बजर बेहाया भौजाई से काहे प्रेम से बोलता है हाँ। चाहे कोई मानी हो तू सुन बोलत रे ना रे। रखले बड़े रे रखनी बना के रखले बड़े ऊपर की हां या सब सब बचन जीबे ठीक है बा मैं से बोलता नहीं कि भैया हमरा से प्रेम बना रही हाँ। तो पैसा कोई दी त मिल के घर द्वार बना दो हाँ। हां ना त है खोपड़ी में रहबू तू हमारे जन्म हमारे के सिखावे लगल ना हो ना हां कब कब जन्म जन्म को सिखावलन स ठीक है बा जान जाई ह ठीक है बा ठीक बा का करे के बा बहुत देख ली हनी बहुते ये रहन रही त हमर मुंह वाले मुंह देखब कर तू मौत तो बहुत बढ़िया। तारा के ए तू ना हो कि चम्मच से घर के पियाई अपने पी ल हमरा का पी आई बड़ी जा सफिया ना दे जा तनी के काला से तनी के ठीक करे से हमका माने भौजैया के छोड़ दे हैं ने शुरू से लेकर अंत तक हो लइका ये से हमरा के तेल लगैलस ओकरा बाद हम सियान भइनी त हमरा से प्यार कइलस आज भौजैया के मेहरान खातिर छोड़ दी भले मेहरान को छोड़ने के भौजाई के ना छोड़ब जन भौजाई में सुख सुविधा हमरा के देले बड़ी सब कोई के बस के बात नहीं खे आकुदा अरे रूपवा सजा ले लू बेगला टका ले लू चलो ताड़ू रे लरी बस में अरे बाप हो बाप कस में देखो तो कितना निक लागता नीक लागता तेजी ओकर लागा ओहो तारा खोइला से मतलब बागठली गिला से मतलब हाँ नहीं जी हमरा से का मतलब बाटे जब दोनों मियां बीबी राजी त का करी है का जी कहती है सुतो रही तो बहरिया मतरिया बहनी आइली हसो मतरिया कहती है क्या रे दोगाला हैं तू करे के मन में करे पर हबे जो है तोर मौगी तोरा के मुंह पर मुंह के चल जाई और बन हां न सकन दोगाला जानते से कहल जाला नु दू बाप के जन लइका दोगाला कहल जाला तो मुंहे बन हो चुप होई गई हाँ तो वही न कहतानी रमाई दू जगह गइल है तबे न दोगला कही हन हैं देखो भौजी कितना निक लागता तुए जी आ कहनी है हां कि तू तो माना कर दे बाड़ू कि मेहरान से नहीं बोले के नहीं सूते के तो तू भैया से तन बतियाल कम कर त के कहता कुन का संबतियाई ना ना काली देखो राती में बतियावत रहो उ तो उनसे बतिया ले रहनी वो नते रोवत रहल हटुए न यही के चलते कि का तोरा भइल बाटे कि देखो तनी कुछ दिना से त साफ रोवत रहतड़ी ए रोवत दी तू हमरा से बतियाते नहीं खे बढ़िया से घर में हंसत बोलत हमरा से नहीं की बतियावते हैं छोड़ बात पे गोली मारो तनी अपना दुनिया में रहती है तो बड़ा बढ़िया रही का काहे नहीं भौजी कहनी है कि भौजी जन हमरा कह देले बाड़ी कि पहले बा बतारी तू कर ए जन्म देले बबुआ बा जी हमरा। देखी दिलो जान से एकदम में रउआ से हमरा प्यार बाटे प्रेम बाटे उ तो हम बहुत गलती कइले बानी कि अपना मर्द के साथ है अब का हम कही मर्दा के छोड़ दे भाई हे भतारा का मसला के बटला बालू अब का तू सबू आगले बिले का सबू है बिले ले कधार कटा गुले हैं तेरे से हाँ। कोई हो ना हो खाली टप टप चलेलू मतरिया जो कह जो कह हम कहब ना जो कह कनो धक अट के तमाचा से तरह के पीट तब दे मैं एक मुका के बढ़ जीवे गप दे जान जी का दे नतिया दगड़ा भाई बा के पापी बारे मतरिया अठबे आओ ए समझा देख रहा हमरा से बहुत लागत है ओकरा के समझा दी कि तोरा के समझा अरे करे ई का कर तोरा घर में ढुका अरे कुमारी धो के बैठल कथा हाय का कहत के खलोड़ी की तोरा के हमर जान है सोने करे जा मरत हां हां नी जोन हनी तो अपन दिए भाई हनी तीत लागे हाँ। देवरा के ऊ चीज मीठ लागे हां हां निकल बाहर निकल का गवारी निकल एने निकल से पहले बहुत हो गई एने आव का दे दे न का हो का ई बता हां के जौन घर में करो तोरे बढ़िया करत रे का करतनी मैं घर में का करतनी काहे तो सब का चाहता रे? चोरी करतनी तो कथी करतनी का करतनी हम बोल जब सबे कोई जानते ही रहे हाँ। आके दिल प्रेम इनका से लगा तोरा तो शरम आवे के चाहिए का बात खातिर शरम आवे के तोरा तो चाहिए? शरम आवे के का चाहिए खातिर शरम शरम के मारे तोरा बोले के ना हाँ। चाहिए देखला तार त बुझाते नहीं के बच्चा लेका घर में रह अच्छा ई बताओ मर्द के बियाह शादी को दिन त अपना मर्द के देखे सुने के चाहिए ना मम्मी जरूर बताई कि हमरा के आज तो भोर में बहुत ही के थी बड़ कांड कोनी हम कोनी कहां जातनी कहां जानी बरियारी हमरा के भीतरी ले किली लगा के अब भाग कोनी हां त किल्ली ना लगाई किल्ली ना लगाई एने माजे में मारे के रहवे माजे मारे के देख रहवे देख शर्म
देख ई तहार शर्म हाँ। आवता यही से लेके झुकल बड़ा अरे, अरे बड़ा जान तोरा के बियाह हो गेलो त मैं ना कुछ बोली कुछ ना बोली अजी दीदी जी देख, रउआ के तनको हाँ? शरम लागत हाँ, हाँ। ना लागत जी अरे मैं रउआ कुछ के ना बाकी ना तनको शरम अरे कुछ बोली कि ना रे अरे मैं कुछ बोली कि ना बोली इहा के ना मारम करे यो के धरा दू चार है। डंडा इनकरा के चलो, डंटा लेके धरावे सुनो के ना। इनकरा के ए। रास्ता धरावे के बाटे रास्ता ज्यादा फलत नहीं खींचे ज्यादा फलत नहीं खींचे हां मनी हैं तू बोला निमन करता रहा हम मार हाँ। दें तब बेजाय कर दी हनी हैं आहो तोर गुजारा कर देई हाय रे आई के ध्यान नहीं खिदे हाय भौजी वाला हरा लिया के हे करे तो पहना था हमर स्वामी जी पहनाइले बनी का है? ठीक हटे हार ले कहा ना होला चुप रही को घर और स्वामी जी बावन एगो एगो। धंधा खोल ले बनी का भैया जी तब के हनी जब का इहाँ के जनी हम सब नहीं रहता, जानत मोचिया तक कबरवा ले बनी ना तक पकड़ के त उ कबरती हमनु के कबरला लेखा कटवा के मोच का बारे खाती हां जन्म ले पर दोबारा देख ले निया के देखत हाँ। ड्रामा मम्मी जी फिर काहे में से बियाह शादी कोई जा रौरा बेटी जरा ऐसा नोतरा कैसा लागी बताई का हमार बेटी पे मत जकनिया भाई बाप के फोन कर बोलावा चला फुआ जी ठीक है ना कहत रही ठीक चलो। कहत रही फुआ जी कि रखले बड़न का रखले बा रखले बनी जैसे हैं? नहीं जब से घर में हमरा रहता सुन पैसे हमरा मौजी से शादी लिखे भाई हां ये समझ हाँ। लियो हां ये कहना तो रही बिछाना पर कि अब मरब के तब मरब बस शादी कर सब ना बियाह करे खातिर सब कुछ करा लो फच बड़ी फेके ले लेकिन हो जले त केहू ना फेके ना सुधर अभी अभी ना सुधर अब ना सुधरी ए फुआ सुन देख तू मत सुधरी बोल माने हम ना बोली काहे? जब तोरा एकरे के राखे करे त काहे के बियाह कोइलिस रे हैं काहे के बियाह कोइल का है हां बजस्ती भइल बा जबरदस्ती भइल बता हाँ। तोरा के उठाए के माने हो धत जब बैठा सबको जानते रहे कि माने जो लगाओ जो तू अपन के ना जानत रहे के ना जानत रहे चली जी आहो है सुना ना है ना सुना हां तब हाय देखो नहीं खेला जब दोनों उहे बाड़ा सा देख ली जाता नहीं हम अपना भाई बाप से फोन करब आ को हम की केस करी जा हमें जो ना रहब मोइन के जेल में ढुकवाई केस फौजदारी होई पुलिस उलिस आई का पूछी पूरा सही बात दुनिया बाड़ी। जानी अपने में समझ लिहल जाओ अभी अपने मुंह पर समझिए जा गलती बा तू जब जानत रहू बे बिटू ये लागे नहीं ना बात चलो हाँ चलो फुआ जी रौरा तो हमारा आंखें खोल देने अगर रौरा ना कहती नु तो हम कुल कोनो बातो ना जानती आ मम्मी जी कम नहीं की हम सबसे पहले रौरे के फसाई मम्मी जी ये सोच ली सबसे पहले रौरे के फसाई हां मैंने छोड़ के चले पर तो ठीक लगी मुहा पकड़ी तो गई बाय बाय जरूरी रहल माने में तो तो बात बोल कि ना ए से रुकल हुआ ए से खाना पीना खाती उ तो दगला दगली निकल दूसरा का लड़की के जिंदगी ना खराब कर जब अपन लड़का गलती करता जानलू